कि सब कहा कि कुछ ना कुछ देहले भगवान हो, और फिर भी दूसरे के देखे जरे इंसान हो। कि सब कहा कि कुछ ना कुछ देले भगवान हो, और फिर भी दूसरे के देखे जरे इंसान हो। अब भले अपन चमकत होके कि कोठिया मकान हो, कि फिर भी दूसरे के देखे जरे इंसान हो। और सब का के कुछ ना कुछ देले भगवान हो, और फिर भी दूसरे के देखे